ए डोकरी, कहाँ हस वो? पितर आगे हे, अउ तैं बरा उरा नइ रांधे हस, ला भई खाबो। तहूँ निच्चट लइका बरोबर जुट्ठईपना करत रहिथस गा। अरे रुक ना, खाबे तो भई, बनात हंव। अरे वो बात नहीं वो, रात कन दाई ह सपना म आय रहिस हे, कहत रहिस हे, वो पिछले बार जरहा जरहा बना दे रहे, त नइ मिठात कहिके, ए दरी सुघर देख ताक के बनाबे भई। बाबू, बाबू, अब दाई ह बिहनहा ल उठ के ओकर दार ल अइसे अइसे करत रहिस हे, का बरा उरा बनाही का गा? अरे बेटा, आज बरा बनत हे, दबा के खाना हे। त आजे बरा काबर बनत हे गा? अरे, हमर पुरखा मन ह ना मरे रहिथे ना, तिमन के श्राद्ध बर वो बरा उरा बनाए लगथे रे, तब उनकर आत्मा ला शांति मिलथे, नहीं ते उमन आँख भूत बन के आही त तोला चपक के मार डरही। अभी बरा चुरे नइ हे, त कोन अस वो? आ गे भिखमंगिन बरोबर मांगे ला। रोगहा, ते मोरे घर म मुही ल भिखमंगिन कहत हस रे। हमर घर ह कब ले तोर घर हो गे वो? हमर घर म आए, हमी ला गुड़ेर गुड़ेर के देखत हवस। रोगहा, ए मोर घर ए, मैं अउ मोर पति कमा के अतेक सुघर बनाए हवन, तेन म तैं राज करत हस अउ टेंगेस टेंगेस गोठियात हस। वाह, ते हमर डोकरी दई अस का वो? देख तो बाबू, डोकरी दई आए गा, मर गे तेन म, भूत बन के आए ददा, हमला चपक के मार डरही। कहाँ डोकरी दई आहे बे? वो मर गे तेन बिचारी कहाँ लाही? देख ना बाबू, मोर बगल में खड़े हे गा डोकरी दई, सफेद सफेद कपड़ा पहिर के, ए भूत लगत गा। बेटा चिंगरी, मैं सिर्फ तुही बस ला दिखांव रे, तोर ददा तोर दाई ल नइ दिखांव मैं। छोड़ दे दाई, मैं तोहे लइका था वो, मैं तोला देख के एकदम डरा गेंव दाई, मोला छोड़ दे वो। बेटा चिंगरी, ए दरी पितर पाख म मोर बर सुकसी मछरी, उड़ाकुर के डबिया, अउ मेघना तंबाकू, अउ मोर ओ सोन के छल्ला ला घलो दे देबे रे। उहाँ जाहंव त मस्त स्वर्ग म गे हंव, टिंग टिंग नाचहंव। तैं काकर जगह गुठियात हस बे? तोर दाई जग गुठियात हंव गा, वो कहत हे सुकसी मछरी, उड़ाकुर के डबिया, अउ मेघना तंबाकू देबे, ए दरी पितर पाख म कहिके। हे बाबू गा, मोला 200 दे दे गा, दोस्त मन संग जाके मैं मुर्गा उर्गा खाते हंव आज। चार झापट पड़ही न बे, सब साले चेथी गोड़ म माटी म आ जाही। होशियारी मारत हस, जेती 2 रुपया पैसा नइ हे, साले तोर बर अउ मैं 200 दंव। ले ना गा, दे दे ना, 200 देबे त का हो जाही भई, कमा के तो लाय हस, अउ डोकरी देख तो पेंशन अभी ले मिलत हे, त का टेंशन लेथे? रोगहा टूरा हो, तुमन मोर पेंशन के पैसा ला अभी ले खात हो रे, अउ चार ठा बरा ल दे बर तुम्हर आँखी कान ह जियान जथे। तोर दाई बुचवी ह एकदम पिछले बार जरहा जरहा बरा ल बना रहय, अउ ओकर ससुरार के, ओकर मइके के मन ह आथे, त छन छन छान के देथे। अब मैं मर गे हंव, तेन म चार ठा बरा ल दे म तुमन ह एकदम जुजुठईपना करत हव। अरे वो बात नहीं हो दाई, पिछले बार का हे, गैस खतम हो गे रहा, आखिरी बेरा म ना दाई दाल एकदम बढ़ा दी, तहाँ जर गे वो, अउ कुछ बात नहीं है। अबे चिंगरी, तैं काकर जग गुठियात हस बे? ए बाबू के दाई आहे गा, तेकर जग गुठियात हंव। अबे साले, वो तो मर गे रे, हमर दाई हे, ओकर पेंशन के पैसा ल दबा दबा खात हंव मैं। अउ तैं साले वो आए कहाँ से? भूत बन के आए भैया, सही में गा, मोर से मुही बन ला दिखूं कहाँ से? ये ले गा, लेवा बरा ल खावा। रोगही, पहले मोला बरा ल दे, ओकर बाद ही मोला देबे। दाई, डोकरी कहाथे, बरा ल मोला पहली दे कहिके, ओकर बाद तुमन खाहा कहाथे। तुमन सुबह सुबह ना मोर दिमाग ला खराब झन करव रे। तोर ददा बिहान ल कहत रहिस मोर दाई दाई कहिके, अउ तैं कहत हस अभी ले मोर दाई दाई कहिके। सही में दाई, हमर ना डोकरी दाई आए वो, से मुही बस ला दिखूं कहाथे। अरे चिंगरी, पाँव परत हंव कहि दे रे, पाँव परत हंव कहि दे तोर दाई ला। डोकरी दाई, हमर अम्मा पाँव परत हो तोर। हाँ, खुश रह कहि दे वो बकठी ला। का कहत रे तोर दाई ह? खुश रह कहा रे, खुश रह कहाथे। ए बेटा चिंगरी, ए बरा ल दे दे रे ओला, नहीं ते भूत बन के आही रात कन, त मोला मार डरही। डोकरी दाई, मोर डाहर ला देख रहा हूँ, बरा लाहे तोर बर। दे रोगहा एला मोला, मैं खाहां। तोरे बर तो बनाए हन वो दाई, तैं का टेंशन लेथस? माऊ, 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 माऊ। मोला देना दाई कना वो, महूं खाहां। रोगहा, ये मोर बर बने हे, त मैं तोला काबर दहां रे? एक कन दे देबे त का होही दाई, तोर का बिगड़ जही वो? वाह बेटा, मजा आ गे रे, ये साल के बरा ह ना मस्त बना हे तोर दाई ह। कहि देबे ओला कि बने बने बनाही, बने बने रखही तुमन ला कहिके। अउ बेटा हो, पितर पाख म अपन पूर्वज मन के आदर सम्मान करना बहुत जरूरी हे। ओती भगवान ह कहिथे, अतेक मेहनत करके तुमन ला पढ़ाए लिखाए, खवाए पियाए हन, अउ देख तुंहर जाए के बाद तुंहर मन ला एक कन याद नइ करय, अइसे कहिके तुमन अइसने झन करहव रे। सुघर हर साल पितर पाख म पूरा पूरा बरा सोहारी ला ऊपर डहर भेजवा दहव, तबे भगवान ह एकदम खुश हो जाही कि मोर बेटा मन ह कतना हे करत हे मोर। कइसे यार भिंदोल, अतेक दिन में तो पितर पाख हर आए हे साले, तेन म तैं दू ठा बरा नइ खवा सकत हस। वाह रे जुट्ठा कतर के आदमी, अपन घर म अपन दाई जगह नइ बनवा सकत दू ठा बरा ला। अबे हमर ममा गाँव म वाह बड़ा बड़ा बा, चाकर चाकर बरा। अबे हमर ममा गाँव के बात ला तैं नइ जानस साले, थारी थारी परात परात अउ बड़े बड़े तरिया अतना अतना जन जन बरा बनाथे। चल बे, लबारी मारत हस। सही बोलत हंव बे, एक घांव हमर दाई हमर ममा गाँव गिस, ट्रैक्टर म बरा धर के लाइस, अउ गरू म ट्रैक्टर ह तीन बार पंचर होगे। दू ठो बरा लाए म तोर परान छूटत हे, वहा वहा ट्रैक्टर म बरा लाय ल गे हच। ले तो जा, चार ठो बरा लाबे, तबे पतियाहां मैं ह। साले जुजुट्ठा गतर के आदमी, खाए के लालच म वह बरा ला कहात हे। साले जा ना अपन घर म अपन दई जग बनवाबे बे, तैं पतिया चाहे झन पतिया, हमला काय? साले हमर घर परात परात म बरा फेंकाथे बे, तोर साले दू ठो बरा के पीछू म पड़हा रे। जात हंव अपन घर, दबा के खाहूं, दबा बल्लू करके। दाई, ए दाई वो, कहाँ मर गे? अतेक बेर ला चिल्लावत हंव, दिखत नइ हच। का होगे रोगहा, का कुकुर बरोबर भोंकत हवस? अतेक 12 महीना म पितर के तिहार आहे अउ तुमन ह बरा उरा कुछ नइ बनाए हो। तोर डोकरी दाई अउ तोर बबा अभिन ला जियत हे, त काकर बर बरा बनावंव रे? कोनो मर जथे तब बरा बनाए जाथे। कब बबा मरही त साले कब बरा भात खाए ल मिलही। ए डोकरा मन साले मन ह मरत घलो नइ हे। ए डोकरी जल्दी मरे ल कहि रे, दिन रात डहत हवय मोला। का तुमन सुबह सुबह नरियात हव? सो उठ के तैयार नइ होय, इनकर रामायण महाभारत चालू हो जाथे। ददा गो, हमर डोकरी मन ह कब मरही गा? बरा भात खाए ल मिलत नइ हे। साले नान नान मुंह म बड़े बड़े बात करथस ते, हमर दाई काबर मरही, तोर दाई ल मार डार ना। तुमन झगरा होवत हव, मोला काबर बीच में लावत हव? तोर दाई ही गा, डोकरी हो गे, तेन म मरत नइ हे। देख डौकी, तैं तमीज से बात करे कर, मोर दाई ह मोर भगवान हे। ये साले हमर घर के डोकरा बबा मन ह मरत नइ हे, ये भिंदोल के बबा मन ह मस्त मर गे हे, मन ह दिन रात बरा भात खावत हवय। त चार ठा मांग के नइ ला रहिते रे, ओ भिंदोल के ओकर दाई जगह ले। ओ साले भिंदोल ह एकदम कंजूस हवय, सारा जगह दू ठो मांगे हंव बरा दे दे रे कहिके, त मोर जुजुट्ठा कहात रहिस हवय वो। ले ना रे बेटा, जुजुट्ठा कहि दिस त का होगे रे? ओकर कहे ले त जुजुट्ठा थोड़े हो जाबे, वइसे थोकन जुजुट्ठा बानी के हवस तैं, हाँ? देख ददा, दाई हमला जुजुट्ठा कहात गा, एक पतरी खाय ल देवय नहीं, अउ तेन म दिन भर जुजुट्ठा जुजुट्ठा कहात रहिथे मोला। कइसे परेतिन मुंह के, मोर बेटा ल जुजुट्ठा मत कहे कर, अतना सुघर म पाल पोस के बड़े करे हंव, का अइसने जुजुट्ठा कहे बर करे हंव? मैं कुछ नइ जानंव गा, ए तेरे मोर बरा भात चाही भइया, तुम कइसनो करके लाबा मोर बर, नइ चलो भिंदोल साले मन घर के बरा ला चोराय ल जाथन आज रात कन। ले बेटा, तैं चुप हो जा रे, आज रात भिंदोल घर डाका डारथन बरा के, पूरा जतना बनाए होही ओकर दाई ह, त अतना पूरा ला लेबो, वइसे एक नंबर लगत हे ओकर घर के बरा ह, दू ठो खा के देखेंव मैं ह। कइसे गा, ओकर घर के बरा के स्वाद तैं कइसे जाने? अरे पगली, ओती भैंस चराय ल गे रहेंव ना, ओकर दाई मिलिस मोला, ते चार ठो बरा चिख के देख कहिके, चार ठो चक्कर में मैं पूरा ओकर प्लेट के बरा उड़ा देंव। हदरहा किसम के आदमी, दू ठो बरा दिस त दुए ठो नइ खा रहिते। अब मोला घर जहां ओकर, त मोला खिसियाही, तोर डौका ह एकदम जुजुट्ठा बानी के हवय कहिके, मैं का मुंह देखाहूं? अरे ले ना रे बैरी, घर तो जाथन ओकर, जाबो बरा चोरा के लाबो, तहन चार ठा ल ओकर वापस कर देबो, ओकर मुंह में मार देबो बरा। ले चलो तो का, आज रात के जाथन ओकर घर के बरा पूरा निपटा देबो। ए टूरा भिंदोल ह सोहे रे बाटी। सोहे तबे बने चोरावत बनही वो दाई। जाग जही त साले ले बरा ल चोरावत कहाँ बनही? फेर घर में जाके दबा के खाबो नहीं हमन ह। अबे त पीछू डहर बइठ, साले तो चोरा उरा आवे नहीं, त पीछू में रही। है ना दादा, चोरी में तो तैं पीएचडी करे हवस, अगुवाबे तैं, मोला आगू रहन दे। त मैं नान नान रहेंव नहीं, अतना बारीक खीरा मन ला चुराय जांव, आमा ल चुराय जांव, साले गांव वाले मन ह जानबे नइ करत रहय। तैं ह निमगा जुजुट्ठा बानी हस, हमर दाई कहे रहिस रोगहा जगह बिहाव झन कर कहिके, मोरे बुद्धि म का आजार पड़ गे रहिस तोर संग बिहाव कर परे, चोट्टा गतर के। तुमन का घेरी बेरी लड़ई, घर जहाँ आओ तहाँ सुग्घर चूंदी मुड़ी ला एक दूसर के नींद नींद के लड़त रही, हम यहाँ चोरा ला है, चोरा वाला प्लानिंग ला करा। ले चल बेटा, आगू डहर का अगवा, अब मस्त छुपे छुप जाना है अउ बरा दबा के खाना है। दाई तोर पैरी झन बजाना वो, छन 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 बाजत हे, साले जाग जही त। साले भिंदोल ह जागत तइसे लगथे रे, चल तो जल्दी जल्दी चल। तुमन आपस में गुठिया झन न गा, मैं तो आय हंव ना, मोर भरोसा हो, तुमन ह टेंशन झन ला, मैं तुमन ला बरा ल चोरा के दहूं। अंधरा गुरु भैरा चेला, तुम बाप बेटा एके बरोबर हव। देख भाई, आज ना सोच बाड़ई, एदी तेती झन कर भाई। ये साले मन ह भारी ऊपर में रखे हे गा, लमरात नहीं हे। अबे त साले थोड़ा कूद के लमर न बे। जोर लगा के हईसा। लमरा गे बाबू गा, लमरा गे गा। एक आध दू ठा चिख के देखत हंव। एक नंबर बनाए हे भिंदोल के दाई ह, मजा आ गे। हमरो दाई का हो गे हे, एला बनाए चला नइ आय, एकर सास ससुराल म आए हे, तेकर मइके वाले मन ह सिखोएच नहीं हे। अबे खवई म ध्यान झन देबे, साले भिंडोल ह जागे नहीं त पुलिस रिपोर्ट कर दिही, साले सबके सब जेल चल देबो। बेटा पार्टी, महूँ दे तो रे, दू ठा चिखन दे। का हस वो, अउ निमगा जुजुट्ठिन बरोबर करथस। चलन घर में जाबो त सुघर खाबो उहाँ। रुक ना गा बाबू, दू ठा खान दे ना गा, भूख लागत हे, रात के आहन 12 बजे। अरे नहीं खा, दूसरे वाला पेट ला मैं जात हूँ, हाँ। सही कहे रे, ए भिंडोल के दाई ह एक नंबर बरा बनाथे। ओतना बेर मोल दे रहिस ओ दिन, तेकर ले जादा मिठाथे। तैं भिंडोल के दाई मोहा गे हस गा, मोरो डहर ला बरा ल कहत हँव तेन मानत नइ हो तुमन ह। साले का चीज के आवाज आत हे रे? दादा, भिंडोल ह जाग गे तइसे लगत गा। अरे भागा रे भागा, पूरा भिंडोल ह जाग गे। अरे कोन हो तुमन ह? हमर घर के बरा ल कइसे चुरावत हव? दाई ह रात कन खाबो उठ के, बिहना कन अउ खाबो कहिके रखे रहिस हे। साले बांटी, ते अपन दाई ददा संग आके हमर बरा ल चुरावत हस रे। अइसे बात नो हरे बेटा, मन लगिस खाए के तेकन आगे हन। तेकन मन लगे वाले का बात हे? बिहना आके मांग के नहीं लेते त तुमन ला हमन का करतेन? अरे ले ना रे बेटा, होगे भोरहा। मैं नहीं जानव, मैं अपन दाई ले बताहूँ, अब देखबे पुलिस रिपोर्ट करहूँ। अबे बरा उरा छोड़ रे, चल भागो। कहाँ भागत हो सारा हो, रुको ना रे, मोर दाई ला आवन दे, तब देखबे ना तुमन ला बताहूँ, सारा मन हमर बरा ल पूरा खा दी। संगवारी हो, यहाँ तक वीडियो देखे बर बहुत बहुत धन्यवाद। अगर आप मन ला वीडियो बहुत अच्छा लगिस होही त, अगर चैनल में हमर पहली बार आए हो त सब्सक्राइब कर दो, लाइक कर दो, पूरा छत्तीसगढ़ में पूरा फैला दो, शेयर कर दो। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अब मैं जानत हूँ आप मन ला वीडियो बहुत अच्छा लगिस हे, त प्लीज लाइक करके जाहा, सब्सक्राइब करके जाहा, अउ पूरा शेयर कर दहा।